वो तेरी बाबा यहीं बैठे हैं। बाबा अरे प्रणाम। अरे खुश रह खुश रह। यहाँ कहाँ बैठल हनी? कहाँ इधर आ गइलू? अरे बाबा आपके खोजत खोजत आ गई नहीं है इज्जत। हमारा की खोजत खोजत? हाँ बाबा। अच्छा बतावा का दिक्कत अरे बा? बाबा हमारी बड़ी तबीयत खराब बा। तोहर तबीयत खराब बा? हाँ बाबा। अरे का भइल बा? अरे हमरे देहिया में विकास नहीं हो। तोहरे देहिया में विकास नहीं के होत? हाँ बाबा। ऐसन बात बा का? तनी देख ही ना का परेशानी बा। आ चल आप यहाँ पे आओ तो होई काहे नहीं तोरी देही का विकास देखी तोहरे देही का विकास काहे ना बढ़त आओ तो बैठी बाबा पहले बैठी। विकास ना बढ़े ऐसन होना भाई। चल बैठ बैठ। तनी देखी ना बाबा का परेशानी बा। तो के देहिया में विकास नहीं के हो। हाँ रे कुछ कमजोर आ गई बाड़ी ना। हाँ। पहले ठीक रही है ना। अच्छा। हाँ पहले से कमजोर हो गई बड़ी तू। का भइल बा तोरी देहिया में विकास ना होता? अरे बाबा बड़ी कमजोरी फील होता। विकास खा तनी देही में लगते नहीं खे। सब तो ठीके लौकता रे। अच्छा। हाँ ये तना फिट बा। सब तो ठीके तो लौकता। फिर बाबा काहे ऐसा होता? ऐसा काहे? ई तोके महसूस होता कि विकास ना होता लेकिन खैर थोड़ा सा हमहू के लगता। अच्छा थोड़ा सा बाबा हमहू के थोड़ा लगता सा तोरे अगर देही लगता का तो विकास सही रुक कर गइल बा। थोड़ा सा और तो विकास होखे के चाहिए। तो सही कर दी बाबा। हाई वाला हाई तरह होखे के चाहिए। हाई वाला हे तरह होखे के चाहिए। ऐसे- हाई तो बताओ का करी? तो के दवाई बाबा, देई? कोनो सुनो। दवाई देई? ऐसा होल चाहता नहीं। ऐसा होल चाहता नहीं। ऐसे हाँ एकदम ऐसे ना रुक तुके चिल्ला खइबी? हाँ खाई बाबा। रुक रुक देख ये है चिल्ला। एक के खइबी ना तो भक भक विकास हुई। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। दवाई है बाबा के ये देसी जड़ी बूटी है। लेकिन हमका तो कुछ और लगता बाबा। अरे कुछ नहीं लगता यही का नाम चिल्ला है। अच्छा। हाँ रुक खइबी? ना बाबा कान कैसन लगी? अरे निक लागी एक बार खा के देख ना। काट मुंह खोल। अरे ये तो पहले में टूट गई। ये अशुभ संकेत बा। ई ना काम करी। आज तब का हुई बाबा? रुक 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 तो के भकजोनिया खियावा तनी भकजोनिया। रुक देख मार जड़ी बूटी बाबा उगवले हम आई। हाँ केकरा खातिर? तोहरिए खातिर। देही का विकास ना होई खइबू ना मार एनर्जी से भरपूर बा हो। लाई बाबा दे। मार विटामिन बा। रुक रुक खा रुक मुंह खोला खोला खा। कैसन बा? बहुत मस्त है बाबा। मस्त बा। अरे बाबा का देसी जड़ी बूटी है। अच्छा। हाँ खइबू ना तो भक देने जौन हेती छुकी बा ना हेतत बड़ा हो जाई। ओहो बाबा। हाँ, ला खा खा। अरे गिरावा बाबा गिरा दी। तू कराता बता। आय खा। बहुत मस्त है बाबा। तो लेट जाता देखी कौन कौन विकास कहाँ कहाँ का रुकल बाटे। लेटा था लेटा लेटा तो विकास देखी। रुक हो रे येहू में ना आधा इंची विकास रुक गइल बा। चेहरा का भी माथे का तोरी विकास आधा इंची रुक गइल बा। रुक पूरा फेस का देखी। अरे 7 होता एक कम से कम 8 होखल चाहत रहला। 1 इंची विकास रुक गइल बा। हाँ बड़ा गड़बड़ हो गइल बा रे तोरी संगे। रुक तो हाँ रुक रुक। ई होता 28 आ एक के चाहत रहला 29। येहू में 1 इंच रुक गइल बा। हाँ तब का होई बाबा? अरे होई का जेवन होई बाबा सब ठीके करिए। बाबा यही खातिर ना परिश्रम करत हम। काहे खातिर करत हम? रुक देखत हई। हाँ देख रे बापा एमे 27 बा। एमे 29 होखल चाहत रहले। एमे 2 इंच। ई तो बड़ा गड़बड़ हो गइल बा रे तोर विकास में। रुक तो हई दे तो टंगड़ी दे। no. फैला। हाँ 21 बा। 21 मन फिटिंग बा। आई कम से कम तोरा के 23 चाहत रहला। 23 रहत ना इतना में। अरे तो एकदम परफेक्ट विकास रहला। रुक
चल हाई वाला देखी ले आओ तो। अरे बड़ा गड़बड़ हो गई बा। तनी पहिले आइल हो तू 1-2 दिन पहिले। रे बापा ई तो 20 बा। अरे हाँ ई तो लकवा गइल बा। तब का होई बाबा? आय लकवा का शिकायत होता तोहरी टंगरिया में। आय अरे सुत बाबा के चेक करे तो बढ़िया से, जब ले बाबा चेक ना करिए। बंद करा चेक करा। रुका अभी मजा आएगा ना भिड़ो। गड़बड़ बतावा तो हो। हटावा तो हाथ हटावा। अरे बाप रे बाप 10। रे बाप 10। एक कम से कम 11 चाहत रहल ह। 10 बड़ा गड़बड़ हो गई बा। चारों ओर का विकास तो रुक गई बा। रुक तो उठावा तो। रुक जा कमर का विकास तो देखी कितना रुकल बा। अरे बाप 27। एक कम से कम 30 चाहत रहल ह। अब समझ जाए में 3 इंच कम हो गई बा। हई तब का होई बाबा? 3 इंच कम हो गई बा। होई का रुक जा हो। ढेर छनर मनर करबू न तो गड़बड़ा जाई। कहीं न्यूनी तो और कम हो जाई। रुक पकड़ा रुका। हाँ पकड़ा ऐसे। हाँ दबावा। रुका हो हाथ हटावा। हाँ ऐसे पकड़ा। हाँ 41 हाई द। ई तो 38 बा। एगो टंगरिया 38 बा। एक ठे 41 हो गई। हाँ तब का होई बाबा? इतना विकास में थोड़े ना अंतर होला। ये सब क्या देखना पड़ रहा है? जल्दी से होई का बाबा लगे आइल है पगली। बाबा सब ठीक कर दिए। देख अबे कैसे ठीक करत हम बाबा। रुक आँख बंद कर। 30 बा। आ 9 बा। ई ठीक बा। ई तोर 9 वाला ठीक बा। 9 वाला ठीक बा। सबसे बढ़िया ये पॉइंट मिलल। क्या बात करता ई वाला ठीक बा। 9 वाला ठीक बा। अच्छा हाँ तोर 9 इंची वाला ठीक बा। इनमें कोनो गड़बड़ नहीं। हमके ना समझ में आता बाबा। सब जब बेकार बा तो कैसे ठीक हो सकेला? हाँ वो कैसे ठीक हो जाए? अरे ठीक बता। ठीक है ना बताइए बाबा। गड़बड़ कहाँ से बता दिए? अच्छा बाबा अब रुक जा। तो आके इतना शंका बता एक बार और चेक कर देता हूँ बाबा। रुक जा। रुका पकड़ा। हाँ पकड़ा। शाबाश बेटा। हाँ 10 बतावे लगल ले। 10 बतावा था 10। अच्छा हाँ रुकता। बैठ तो पगड़ी बैठ। अरे बाप रे बाप तोहार तो मैं विकासे गड़बड़ा गई बा। हाँ रुका चल। रुका पिठा सा के नापी। आवा 14। ई तो ठीक बा। आ तनी दहिया सोता करता। ऊपर हाथ कर। हाँ ऊपर हाथ कर। अरे हाँ मैं फीता वाला बाबा हमसे नहीं पकड़ में आई। ई 23 बा। अच्छा अरे बाप रे बाप ऐसे तो बढ़िया हमार बा हो। तोहरी से तो बढ़िया हमार बा। मैं विकासे रुक गई बा। का बात कर सनी बाबा? तो कैसे सही होई? होई सही होई। रुक तो के औरी तो के हऊ कहाँ गई? चिल्ला एक बार और खाए के। हम संतोष पागल नहीं बात तेरी बहन। रुकी बाबा। अरे रुकी बाबा। ये एक ठे बाकी रह गई बा। बतिया सुनी हमार बतिया सुनी। एक बात बताइए बाबा है कि टेलर? हाँ सब चीज हुआ यहाँ पैरवा से लेके हथावा तक पूरा देहिया तक नाप ठनी। कैसे आप कहनी है कि वो टेलर ना हम बाबा है ओझा है? अरे हम यही तरह चेक करी ना टेलर। सुनी बाबा टेलरो हम ना बाबा का वो टेलर ना हो। अरे बाबा में सब गुण बात तो के का पता ना कौन गुण बा बताइए। करना पहले हम टेलर रहनी। हम ई आपसे का कहनी कमजोरी बा तो राउट फीता लेके नापा तो नहीं। कमजोरी बा तब्बे तब विकास रुक गई बा सगरी। तू ही न फीता से ना पहले वापस आ जाए। हाँ रुका है देखा सब सही बताऊनी है कि नहीं बताऊनी है? अरे कुछ गड़बड़ भइल रही लेकिन सही से जब नापे ना बाबा रुका एक बार नाप के दिखाओ। रुका देखा रुका ही देखा कुछ शक लगा था बाबा। रुकी। अरे कोनो शक नहीं बा ना बाबा। अरे रुका हो। अरे बतिया सुनी बाबा। हो देखा ना तू देखा
तू ही आई नहीं बाबा गलत ना पता नहीं। गलत ना पता है हाँ आपके मन में लगा था कुछ खोट बा। खोट नहीं बा हाँ, तू अबे दूध का पानी। दूध पानी का पानी हो जाई तू हेजिन बैठा हे तर क के बैठा हे तर क के बैठा हे तर बैठा हां बैठा रुक देखा देखा हम नाप के दिखावत नहीं देखा हम अपने से हाँ लगावा सही से लगावा सटा के लगावा हाँ और अरे सही से लगावा हो हाँ है पे लगावा हाँ देखा देखा हमारे विकास रुकल बा हमारे एकदम सही बा तू मनते ना बड़ू रुका पकड़ ले रहो वहीं पे देखा हम अबे चेक करके बतावा तनी देखा देखा रुका हाथ हटावा तू सही से पकड़ना बड़ू देखा देख अरे नापे दा भाई हथवा हटावा ना तू हटावा दे देखो अरे रुक देखा क्या करता नहीं बाबा। अरे रुक देखा नहीं बाबा कुछ गलत करता नहीं बे छोड़ी हटी नहीं रह दी हमके कपड़ा नहीं के सिया हाय हमारे पकड़ा ना हाय पकड़ देखा हां पकड़ ले चल देखा हां अरे बाप रे छिनार बाबा कब से कहता नहीं का बदतमीजी बाबा बदतमीजी छिनार कहीं के जान ले हलस अरे बाप रे बाप गड़बड़ हम तो सुनले रही है मोरी मैया कि बढ़िया नो ओझा बाबा होने सबसे छिनार सबसे दोगला बाबा होने